हाय, मैं पहले में आया, जिब भी तन्ने मेरे ते झूठ बोली, तू पहले में नहीं बता सके थी मेरे ती? अर के ड्रामा कर रख्या जी यो? बस जी, किमे नहीं कह सकती, सारी गलती मेरी ए है। मन्ने न्यू सोची, मेरा बेटा का घर बस जाएगा, मेरी बहू मेरा घर तै बाहर ना जावे, पर कोनी, पार ना बसाई जी मेरी। न्यू कहण तै काम कोनी चालै अक सारी गलती मेरी सै। ये मेरी बेटी की तो जिंदगी खराब कर दी। मानू हूँ जी, जिंदगी खराब हो गई इसकी, पर मेरा छोरा किसी और तै प्यार करे है अर वो मानता नहीं, उसे गेले ब्याह करेगा। तो इस बात का पहले भी तो मुंह फूक सको थे मेरा, के जरूरी था यो ब्याह करना? बस जी, किमे कहो इब तो। मन्ने भी न्यू ए सोची थी अक ब्याह पाछा सुधर जाएगा, पर बेटा सुधरा कोनी। सुधारूं तो मैं का, थारे पे कोनी सुधरे हो। और जो मेरी बेटी के खून के आंसू लिकड़े हैं ना, वो आंसू थारे लिकाड़ूंगा ही मैं। बाबू, इसमें इनकी के गलती है? थम इन तै क्यों इल्जाम टेकण लाग रहे हो? तो और गलती तेरी सै। इनका बेटा कोनी वो, इनने बेरा कोनी उसका, अक म्हारा जाम किसा है? सारा बेरा था जी, पर कौन माँ बाप न्यू सोचा करे कि उनकी बदनामी होवे। मैं तो हाथ जोड़ कर न्यू ए कहूँ जी, अपनी बेटी ने ले जाओ थम। हाँ, बेटी ने ले जाऊं, मेरी बदनामी हो ही जाओ, थारी बदनामी का कोई मतलब कोनी। तो बाबू। पुलिस में जाऊंगा और एक एक हिसाब लूंगा थारे पे। मैं नहीं रहना चाहती इस घर में, अपनी मर्जी ते यो घर छोड़ के जाऊं हूँ। किस नाम का हिसाब लोगे तुम इन पे? तू इब भी नेकी मेरे में मरे सै, अपनी मर्जी ते घर छोड़ के जाऊं हूँ। अपना बैग ठा और चल, और थामने तो मैं दिन में तारे दिखाऊंगा अक कुकर जो सै किसे बेटी का तलाक करया करें। चल, ठा ले बैग। यो पाणी आँख्यां का बिन बात तो आया ना, यो पाणी आँख्यां का बिन आड़े क्यां तै बैठी है? बात तो आया ना। क्यों गया माँ? रोवे क्यों है? स्याणा, सब किमे खत्म हो गया, बर्बाद हो गया घर मेरा। मतलब? मतलब के, बहू का बाप आया था, ले गया उसने, अर इतनी खरी खोटी सुणा के गया मन्ने, सुणी भी ना गई मेरे तै तो। तो माँ, फिर इसमें रोण की के बात सै? बढ़िया है, चली गई तो। मैं भी न्यू चाहूँ था। देख ले, तेरी एक झूठ ने सब किमे बर्बाद कर दिया आज। कुछ बर्बाद ना करे बाबू, मेरा जीवन संवर गया, बड़ी आराम चली गई तो वा। इब थम भी आराम तै रहो। तेरी तो जिंदगी सुधर गई बेटा, अपनी माँ ने तो बूझ के देख, इसका दिल पे के बीत रही है। किम्मे कोनी बीत रही। अर जो राज चाहो था ना, इब वो ही होगा। मैं डिम्पल धोरै गया था, उसने रिश्ते की हाँ भर ली। जिस छोरी ते प्यार करा था, उसे गेल इसका ब्याह करवा देंगे। ठीक सै स्याणा, करवा दे ब्याह, बसा दे इसका घर। पर तन्ने भी न्यू ना सोची, घसड़दे ही तलाक के कागज बनवा ल्याया तू, वो आके न्याल करेगी आके ने। तेरे ती उस दिन भी समझाई थी, मेरे खातर छोरे की खुशी तै ऊपर किम्मे कोनी। तू तो राजी इसका ब्याह करवा कर, पर मैं तो राजी कोनी। छोरा का घर उजाड़ कर ने अर मेरी बहू ने इस घर तै काढ़ कर, उस बरगी चाहे कितनी ए बहू टोह लिए, कितै ना मिले तन्ने। खामखा ही रोवे ना, खड़ी हो ले। हम थके हारे आए हाँ, रोटी घाल दे। माँ का दिल, माँ का दिल। रजनी, बेटी, तू क्यों रोण लाग रही है? जो कुछ होया है, उसमें तेरी गलती थोड़ी है। माँ, गलती मेरी नहीं है, लेकिन नू तो देख, कितनी बदकिस्मत हूँ मैं कि मेरी तकदीर ने मेरा साथ नहीं दिया। तू कति बावली रहगी, भोली है तू बहुत। तन्ने आवाज उठानी चाहिए, पर कोई ना, इब देर ना होई है। हम कोर्ट तक लेके जावांगे उन्ने, केस करूंगी मैं। तेरे जो आंसू बहन लाग रहे हैं, उनका बदला लेवांगे हम। माँ, किस तै लड़ोगे? सासू ससुरा तै, जिन्होंने बेटी बना के मेरे ते प्यार दिया। और रही बात राज जी की, अगर वे मेरे होते तो आज हम न्यारे न्यारे ना होंदे। बेटी, हम तो उनते लड़ांगे जिनने म्हारते झूठ बोली। यो सारा सच छुपाया उसने म्हारते। माँ, हर एक इंसान अपने बेटा बेटी के बारे में सोचे है, जिस तरह तमने मेरी फिक्र है। अर मैं नी चाहती इब थम उन पर कोई केस करो, क्योंकि इसमें बेइज्जती उनकी नी, गेल में थारी बेटी की भी होवेगी। ये समाज है, 70 तरीके के मुंह है, के बेरा कौन क्या कह के बैठ जा कि इनकी छोरी में कमी होगी या फिर इससे ज्यादा माँ मेरे पे बर्दाश्त नहीं होने का। तो ऐसा क्यों सोचण लाग रही है? ये चार लोग चार बात बोल कर रह जाएंगे, पर तेरी जिंदगी? क्या हो जाएगा माँ? केस लड़के के कर लोगे थम? राज जी के मन में मेरे प्रति प्यार जगा दोगे? पत्नी का दर्जा दुआ दोगे? जबरदस्ती रिश्ते नहीं बना करते, रिश्ते हमेशा दिल ते बना करे माँ। और मेरे ते ज्यादा तो थम अच्छी तरीके ते जाणो हो। तो उसने तेरी जिंदगी क्यों खराब करी? पहला कह देता अपना घर क्या तै। गुड्डा गुड़िया का खेल था के यो, जो थोड़े दिन तेरे गेल खेला और फिर तू छोड़ दी? जो होना था वो हो गया, इब मन्ने कुछ नहीं करना। बस मेरी माँ के आंचल में छुपा ले मन्ने, या दुनिया नहीं देखनी माँ इब। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। खूबसूरत जहाँ से हाँ, के लेणा है उरे? बांध के टुर रहा, आके बैठ गया उरे खाट पे, एक मैं तेरा रह रहा उरे। देखो जी, जो होया उसकी मैं गलती मानूं। तलाक हो गया बालकां का, मैं तो हाथ जोड़ के नुए कहूँ, केस ना करियो। अच्छा, हम केस भी ना करां? तैं अपने आली सारी कर दी, मेरी छोरी की इज्जत तार के धर दी, उसकी सारे गांव में गुआंढ में बेइज्जती होगी और मैं केस भी नहीं करूँ, हैं? इनका बेटा में कोई कमी ना बतावे। हाँ बेटा। कित सो? मैं किते जा रहा हूँ। कोई बात ना, थोड़ी देर में करूँगा। इब्बे तो और ऐसे ही चोंचले, इनने कोनी लगता भी हो, जो इनके लायक कोनी, जो आपके पैर छुआवे तेरे पे। देखो जी, बालकां के मन कोनी मिले, ये मैं के कर सकूं? बालकां के मन कोनी मिले, तन्ने बेरा कोनी था? और तेरा छोरा पहले किसी और के गेली लग रहा है, तो के जरूरी था मेरी बेटी की जिंदगी खराब करनी? बाबू, कोनी बेरा था इन्हाने। घणी फालतू नहीं, भीतर चल जा। तो थम इनकी बेइज्जती क्यों करण लाग रहे हो? तो और किसकी करूं मैं? आया यो से मेरे घर ने, मैं इसका घर ने कोनी गया इबे। और भलाई इसे में से, उठ तो चला जा। ना तो या इज्जत से ना खिंड ध्यान रखी उरे। समझ गया? और मैं जानू हूँ जो मैं करूंगा वो, मैंने करना है, मैं दिखाऊंगा सुल्लू के चीज से। बात सुनो, आपकी छोरी का रिश्ता कर दो, जितना भी खर्चा लगा मैं दूंगा। अच्छा, तो इतनी औकात से तू खर्चा देगा? अरे खुदा ने बिकवा दूंगा, कदे इस घमंड में हो। मेरी छोरी का खर्चा यो देगा। मैं समझूं जी, आपका गुस्सा जायज है। तू समझदा है तो कोनी, जे समझा ना तो ईब ने उसे चल्या जावा, इतनी सुना कोनी आ। और मैंने को सुन तो चल्या जा तू, समझ गया? चल दे। ये मैं सुन राखी से, मैं तो इब कोर्ट में सुनूंगा। मेरी गलती का पश्चाताप करना चाहूंगा। ये गलतियां के पश्चाताप कोनी होंदे, पश्चाताप उस गलती का करे जो अनजानपणे में हो, तन्ने कर राखी जानबूझ के गलती, और जानबूझ के गलती करोड़ी गलती कोनी, पाप हो से पाप। और इसका बदला मैं आप ले लूंगा। चले जाओ तो। अरे छोरी ने ले जा, भी तेरे बता दी हूँ। रजनी। चुप हो जाइए, इतनी सारी तेरी मानी। जब तू है क्या कर्म क्यों आना शुरू में बता दिया, तो इनकी इतनी हिम्मत थी? तो इन्हें नहीं पता था, ये अपनी जगह सही। अच्छा, इन्हें नहीं पता था, तन्ने भी नहीं पता था। इन्हें की मेरा तो नहीं बीबी। वो कोर्ट में तलाक अपने आप हो गया, हैं? मैं उस घर में रह गई। चुप हो जा। तू अपने चल। ले जा इसने। अरे तेरी कोनी, उड़े म्हारी चल लगी। बहुत कर ली मनमानी। मैं बताऊंगा इनने, करो याद में। डिम्पल, म्हारे घर के तो इस चीज में नाराज हैं। न्यू कहवैं थे बड्डा फंक्शन करांगे, पर मनीषा जी न्यू बोली, मन्नै सगाई एकले में करनी है। फिर मन्नै कह दी, कोई बात ना। के बात मनीषा, आज भी उदास है? के बात, कद्दे बात कोनी माननी मेरी? ना भाई, खुश हूँ मैं। जो तन्ने फैसला लिया है, वो मेरे भले खातर लिया है। ठीक सै तो, परा अंगूठी, परा हो जा। आज तै या तेरी अमानत है राजवीर, ध्यान तै राखिए भाई। तू चिंता ना करे डिम्पल, इसने माड़ा सा भी दुख कोनी हो म्हारे घर में, जमा राणी बना के रखांगे। ठीक सै, यही उम्मीद है मन्ने, तू इसने राणी बना के रखेगा अर प्यार तै। हाथ जोड़ के कहूँ तन्ने फेर। किसी बात करे डिम्पल, अरे तू मेरा दोस्त है, या रिश्तेदारी तो इब बनी है। बचपन तै जाणां आपां एक दूसरे नै, तन्नै मेरा बेरा अर मन्नै तेरा। अर बेबे, जो भी तेरी जिंदगी में होया है ना, उन सब बातां नै भूल जा अर तेरी नई जिंदगी की शुरुआत कर। अर मन्नै भरोसा है, तू मेरी बातां का मान रखेगी, मेरा सिर कदे नीचा कोनी होण दे। हाँ भाई, मन्नै तेरी घणी आत्मा दुखाई, तेरी बहुत बेइज्जती कराई, पर इब तेरी कसम भाई, मैं अपनी जिंदगी नै पहले तै भी घणी अच्छी तरियां बिताऊंगी अर तन्नै कोई शिकायत का मौका ना द्यूं, जिसतै तेरी नजर नीची होवै। ठीक सै बेबे, तू एक काम कर, किमे बना दे। बनाऊं भाई। मिलती रहे मुझे तेरी कृपा ये, जब तक है सांसों में सांस। बाबू, के सोच में पड़ रहा है? किम्मे ना बेटा। फिर कड़ै जा रहे थे आप? मैं तो भिवानी जा रहा था। बाबू, बात छुपाण का कोई फायदा कोनी। मन्नै फोन पर सारी बात सुन ली। मैं न्यू सोच्या करदा कि तू हमेशा मेरे साथ गलत करा है, तू अपनी औलाद के बारे में कुछ ना सोचता, पर मन्नै नहीं बेरा था बाबू, तू मेरे खातर उनके पैरां में पड़ रहा। तो बेटा, क्या हो गया? मेरी गलती थी, मैंने पैर पकड़ लिए उनके। ना बाबू, गलती तेरी नहीं, गलती तो मेरी थी, जो आपने उनके सामने इतना नीचा दिखा दिया। मन छोटा ना करे, किम्मे बात कोनी। जो कहा उनने, मन्ने बुरा कोनी लाग्या। मैं मेरे बेटे खातर इतना भी नहीं कर सकदा? यो तो मेरा फर्ज है अपने बेटे ती खुशी देना। बाबू, तन्ने तो अपना फर्ज निभा दिया, पर मैं कदे तेरा बेटा होण का फर्ज ना निभा पाया। हमेशा तन्ने गलत मान्या करदा। सच में भगवान है तू, हो सके तो मन्ने माफ कर दी बाबू। अरे बेटा, तेरे सिवा मेरा सै ए कौन? देख, बालकां की ढाल करण लग गया। बस, चुप हो जा, सब किमे ठीक हो जाएगा। और बड़ा हो के रोया करे कोई? अपना बाप भी रुआ दिया तने। इस उम्र में थारे तो इतना दुख देण लाग रहा। डिम्पल जी, राम राम। राम राम। कित मुँह ठा आए हो? आपकी मजाक करण की आदत जा कोनी। आपने तो बुलाए थे। मजाक ना, के मेरी भाभी लागो आप, जो मजाक करूंगा? किसी बात करो हो जी? के करण आए हो आप? मैं न्यू सोचूं था, छोरी की गोद भर के रिश्ता पक्का कर द्यां। ज्यांतै सारा सामान गेली ले आए थे। किस छोरी की गोद भरण आए हो? तेरी भाण की। मेरी भाण की? मेरी भाण का तो अगले महीने ब्याह है। मन्ने तो रिश्ता कर दिया और सगाई भी। अरे, किसी झूठ बोलने लाग रहा है डिम्पल? झूठ क्यों बोलूंगा? मन्ने के लेना थारे पे? तो फिर तेरी जबान थी, वो कड़े गई? अच्छा, आज जबान बड़ी दिखगी। पूछ इसने, मेरी बेइज्जती करके काढ्या था उस दिन। फिर ताम तो न्यू कहो थे, तावले तावले तलाक करा दो, मैंने तलाक करा दिया छोरा का। वो तो मेरा प्लान था, थारा छोरा की बेइज्जती करना और थारी बेइज्जती करण का। तो न्यू थोड़ी होया करे, बता। फिर वो राज और थारी भाण एक दूसरे से प्यार करण लाग रहे जी। प्यार? कौन सा? जै थमने प्यार दीखदा ना, तो उस दिन जात पात की कोनी अड़ांदे। वो तो मैं मानू हूँ जी, मेरी गलती थी अर मन्नै आप तै पां पकड़ के माफी भी मांग ली थी। आपकी माफी में आया के? नू बताओ नै, मैं तो अपना नू पैर लेके आया था, जिस तरह मेरे कोए दीन ईमान है ही कोनी। देखो जी, वो बात खत्म हो ली, हमने पछतावा भी है अर आपकी छोरी की, म्हारे छोरे की इस्से में खुशी है, समझण की कोशिश करो। मेरी भाण की जिसमें खुशी थी ना, वो मैंने फैसला कर लिया। इब नू करो, आड़े तै आराम तै चले जाओ, धक्के मारदा भुंडा लागूंगा, गाल का काम है। डिम्पल जी, मैं आपके पां पकड़ लूंगा, म्हारी बेइज्जती हो जाएगी। देखो, बड़े बुजुर्ग हो, पैर पकड़दे अच्छे कोन लागो। चलो इब। मेरा छोरा मर जाएगा आपकी छोरी बिना। मर जाएगा ना, तो मन्ने बता दियो, एक चादरा मैं भी चढ़ा आऊंगा। बेटा, मैं तो तेरे पां पकड़ लूंगा। मेरे पैरां में गंगा कोनी बहंदी। मेरी इज्जत राख दे। के करण लाग रहे हो? मैं नींद का रहा है ना, नींद का। मैं के करण लाग रही हूँ? के औकात है इसकी? औकात? कौन है यो? दिखी कोनी के औकात है? पैरां में पड़े तेरा धणी। अरे रहण दे ना, तेरे बरगे के पायां में पड़ेगा? बेहुदा हो रहा है के तू? तू चुप रह, मैं बात करूँ ना। मैं चुप कोनी रहूं। म्हारे तो पासंग भी कोनी ये। जुत्ती की भी रीस नहीं कर सकते। ना पासंग तो लेके जांदी रह ना, आड़े क्यों खड़ी है? इसकी बात छोड़ ना। देख, हाथ जोड़ूं तेरे आगे। मेरा आगे हाथ जोड़ने में कोई फायदा कोनी। लाग रही, कोई जरूरत नहीं है पां पकड़ने की। चल। डिम्पल जी। आगे नै चलो। धक्के मारण की जरूरत नहीं है ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आगे नै ले। ना था नहीं। लुगाई सै, आठां दा बुरा लगूंगा। हाँ, लुगाई तो तेरे घर में भी थी, वा तेरी भाण है, वा को डाटी ने तने म्हारे घर का नाश कर दिया। मेरी भाण डट रही है ना, ज्यां तो घर में बैठी है। बेशरम है। समझने की कोशिश करो। तने तो रुपया का लालच पड़ रहा है, बेइज्जती समझ रखी है। आ जा ना, तन्ने रुपये ना दिए। ओए होए, हाँ। चलो, चलो। यो रिश्ता तोड़ के ना किते और कर दिए, रुपये मिल जाएंगे तने तो। भाण की कमाई खाणा सीख रहा है। चलो, चलो, अगला घर देखो। हाँ, तू देखिए अगला घर तो। पड़ोसी सुत्ते हैं, इतना शोर ना मचाओ। अठाई करत। अठाई करा। ਅਸੀਂ ਸਭ ਜਾਣਦੇ ਆਂ, ਅਸੀਂ ਸਭ ਜਾਣਦੇ ਆਂ। माँ, बाबू, आ गए। सो लिया के? काढ़ ली नींद? ईब तो खुल गई होगी ऊंघ तेरी। माँ, नू क्यूकर बोलण लग रही है? के हो गया? बेटा, सब किमे खत्म हो गया। के हो गया बाबू? तुम तो गोद भरण गए थे ना? भर आए, खा आए धक्के। तड़के ल्या आए बहू नै जाके, आवेगी आड़े दुल्हन बण के नवा। जिसी करी उसी आगे आगी होगी थारे बाप बेटा के। मतलब कुछ तो भूंडी बना थारे गेल। के हो गया बाबू? बेटा, वो डिम्पल नाट गया। नू बोल्या, मैंने मेरी भाण का रिश्ता और किते कर दिया। और पहला उसने हाँ भरी थी, बोले तलाक करा लो, और एकदम मुकर गया वो। उसके कहे तै तन्ने बहू का तलाक करवा दिया। वा किसे की भाण बेटी कोन थी के? इस घर की बहू कोन थी वा? ना बाबू, मेरी मनीषा ऐसा ना कर सकती। वो और किसी के साथ रिश्ता ना जोड़ सकती। थम झूठ बोलो हो। झूठ कोनी बोलते हम। एक महीने पाछे ब्याह है उस तेरी बुआ का, उस रांड पै मुंह धो रहा था ना, छोड़ दिया का मुंह धोया धाया। बढ़िया बणी थारे गेल, बहुत सुथरी बणी। मैं तो राजी हूँ, कति खुश होगी। लिया बन्नो, ले ले सात फेरे उसके गेल, अर गेल तेरे बाप ने दिवा दे। तू भी क्यों सुनाण लाग रही है? उसने सुनाई थी कितनी। सुणन के काम कर रखे हैं, अच्छे लखण कोनी करे तने। वो बहू घर तै कढवा दी, दिवा के तलाक। जिद तो यो भी राजी कोन था उस ब्याह तै। इब हो गया राजी, खाया होगा धक्के, के इज्जत रहेगी तेरी? आ गया बेबे बरगा मुंह लेकर, बेलिहाज। वो जो आंखों से एक पल ना ओझल हुए, वो जो आंखों से एक पल ना ओझल हुए, लापता हो गए देखते देखते। सोचता हूँ, सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। क्या से क्या हो गए देखते